निमित्त आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज यांच्या वाती जेठालाल महाराज, समाजेर माई वेतानी जी सद्गुणी सती शांता माता, दानशूर बामणलालजी महाराज, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, ये महाराष्ट्र हितकारी हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, गुरुवर्य पीरालालजी महाराज आणि आपण से तमाम काटखेडा तांडेर से डाये साडे, नायक, कारभारी, आसामी, बेटी आणि बहना, नौजवान तरुण मंडळी, माता बहना, भाई और बहनों, आजेरो कार्यक्रम एक निमित्तेर कारण लेन आयो। ये राठोड परिवारेर माईती हमारी मातोश्री स्वर्गीय सीताबाई सकरू राठोड ये याडीरो तेरवीरे निमित्तती आजेरो भगवानेरो नामेरो चिंतन आणि सवार याडीरे नामेती अन्नदान विय। सुंदर असो कुटुंब छी, कुटुंबेर जडण घडण करेवाळ माता बाग बगीचान फुला ताणी छेनी। काई रेगो भा, तो एकच वात रे, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी। याडीरो कार्य जरा हमारो छोरा भजन गायो कातरखेडेवाळो। याडी कन मजूर रेते ते कलागो। से गामे माई मजूरेन लेन चलाती ती। सर्व जेरो वाटा जेन देती ती, सेन मन मिसळती ती, प्रकारे जिव्हाळा प्रेम देतानी सेन आपणो करण बघातानी सरगी और गुण वर्णन ठिकाणे करून गीतेर माध्यमेती हो। असो एक बाग बगीचा लगावळ माता मावली चार बेटान जन्म दिनी, एक बेटीन जन्म दिनी। चारी माईती आछे आछे पोस्टे पर सेन बणातानी सरगी। अशिक्षित वेळ बाद सुद्धा कुटुंबेन अतरा सुंदर घडातानी की जेर माईती चार बेटा, जेर माईती हमारो मोटो भ्या साहेबराव सकरू राठोड, PSI साहेब वाशिम, अब रिटायरमेंट छ गई को। दूसरो हमारो भ्या स्वर्गीय शांतिलाल सकरू राठोड और मिसेस म्हणजे वो याडी बोडी ललिताबाई शांतिलाल राठोड, एक MSCB माई कर्मचारी छ, आछे पोस्टे पर छ। तीसरो हमारो मदनलाल भ्या सकरू राठोड, वो ड्रायव्हर छ, चालक छ। आणि चौथो हमारो पंजाब सकरू राठोड, अब ई जर देखे तो मारो भाणजो जमाई छ। मार मामार बेटी भेनेर छोरी ये ठिकाणी पर हमार ई पी, सारकिनी छोरी ये ठिकाणी पर छ। असो ई कुटुंब आणि हमारे एक बहीण हमार नंदाबाई भाऊराव जाधव काटखेड। असो ई कुटुंब आणि यो कुटुंबेर जडण घडण करेवाळी याडी हमार माईती चलगी भिया। कारण एवढी संत महात्मा केला के जन्म ऐसा द्यावा, वा वा। देह चंदनापरी व्हावा। वा वा। जन्म ऐसा द्यावा, देह चंदनापरी व्हावा। अरे गंध जरी संपला मात्र सुगंध दरवळत राहावा। वा वा। याडी चलगी। पण ओर सुगंध मात्र आज पंचक्रोशीर माई दरवळतो रेरो छ भिया। कारण वो याडी लाख वर्णन हमारो हरिदास महाराज किनो। पृथ्वीर कागद कमी पड जावच, सागरेर शाई कमी पड जावच, पण याडीनो वर्णन वेनी अन भेवाळो बी छे। कारण धुंडेती मळेनी पुण्य, अरे धुंडेती मळेनी पुण्य, सेवा करण गजानू धन्य। आज सीता याडी छेनी आंगणेम तो इसे घर परिवार लागच शून्य। मेहनत कष्ट करतानी वैभव निर्माण करेवाळा माता माऊली आज हमार माई छेनी। फार मोठो कुटुंब छ। ये याडी भतीज छ मोहन मांगीलाल राठोड, रोहिदास मांगीलाल राठोड, रामेश्वर मांगीलाल राठोड आणि हमारो गजानन कसनदास राठोड, असो फार मोठो कुटुंब। आणि ये कुटुंबेन छोडतानी माता माऊली चलगी, ई पोकळी भरन निकळेवाळ छेनी भिया। जगेरी से वस्तू मळ जाय। वा, वा, वा। पण जीवनेर माई तीन वात मळच, डबल मळेनी रवी। एक याडी, दुसरो बाप आणि तिसर जवानी। वा, वा। एक वेळा चलगी फेर जवानी आयेनी। एक वेळा याडी आयुष्येर माईती चलगी, फेर याडी मळेनी। ये जीवनेर माईती एक जण बाप चलगो, वो बाप डबल मळेनी भिया। पण एक निसर्गेरो नियम छ। नियम छ। उत्पत्ती, स्थिती आणि लय। वा, वा। जन्मेल घालत, स्थितीर माई लावच आणि एक जण अंत मात्र वरो करच। हा, हा। कारण भगवानेन प्रार्थना करा, प्रभु सेवा भाया, मारे याडीरो दुखी जीवात्मा तारे दरबारेम आयो छ, ओन सद्गती मळ। अशी जाग मळ। पुनश्च मानवरूपी देह प्रदान भ आणि एक कुळेम ओरो जन्म भ रेलो तो पण कार्य बाबालाल ओर हातेती घडाव, ई याडी मरामा सेवा भायान प्रार्थना कर। मार जो वेळ छ, वेळेनुसार म्हणजे सेवा करतो आवच, करेरो प्रयत्न करू। तमार सुरू पाव दर्शन देतानी मारे छोटे से कार्यक्रम सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। श्री रामराव जी महाराज की जय। वसंतराव जी नाईक की जय। पुरालाल जी महाराज की जय। करू विनंती कोलावारी मैया। विनंती तोल लारी मैया, लगा द पल में पार मारी नैया। ये नावेन लगायवाळ तू छी। जगेन निर्माण करेवाळ माता माऊली तू छी। रामेन जन्म तू दिनी। बरोबर छ? हनुमानेन जन्म तू दिनी, सेवा भायान जन्म तू दिनी, रामराव बापून तू जन्म दिनी। हमनेन सुद्धा तूच जन्म दिनी, करन तोन विनंती, करन तोन प्रार्थना छ। बरोबर छ? तू विश्व जननी छी, तूच कुल स्वामिनी छी। तार वर्णन कीदे को शेषेन दी जीभ फुटगी, पण वर्णन मात्र व्यो कोनी। बरोबर छ? तूच अंबिका, तूच चंडिका, तूच महिषासुर मर्दिनी, तू जगदंबा, आदि माया, तूच मूळ भवानी। हर देश में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। तूच अंबिका छी, तूच चंडिका छी, तूच दुर्गा छी। तार अनेक अवतार छ। बरोबर छ रवि? करन तोन विनंती, तोन प्रार्थना छ। तू भस्मासुरेन नचाई ताता थैया, अब लगा द परली पार मारी। अति करेवाळेन बी धूळ मळ जाव छ रे भिया। करन ओन विनंती, करन ओन प्रार्थना छ। तूच करती सबार छेरो, याडी तो प भरोसो ठाम। कुणसे रूपेती बलावू तोन, अनेक तार नाम। मत बदले मार मनेरो। तार खंती सोनो चायनी, तारे खंती चांदी चायनी, रुपया चायनी, फक्त सद्बुद्धी, सद्विचार मार कन वसणो आणि वो विचारेर माईती कधी तरी जीवनेरो भलो भेणो, ये वात मन सुचाय सारू तोन प्रार्थना छे। मन चायनी धन दौलत, याडी दे दगावण बुद्धी, ई नाशिवंत देह मारो, अब करद तनेरी शुद्धी। संत केला के नाशिवंत देह, जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। ई धुळेम जायवाळो छे, ई एक दन बळेवाळो छे, पण ये कधीतरी शिल्लक, कारण तोन प्रार्थना, तोन विनंती छे। लखु लेखनी स्याई पुराणी, अब वेणी तारो वरदान। दास अनिल करद कृपा, याडी दे तारो दर्शन। मधुबरो जुए पकड़ मारी। असे प्रकारेती तार साऊंड कोनी जमलो। हा। आतेर माऊलीरो मंदिर जागृत छे। आते सकऱ्या बापूरो फार मोटो असो मंदिर या ठिकाणी पर नामांकित चालू छे। आणि येणार नातलग जर देखे तो फार दूर दूर छे। गामेर वर्णन किदे ओतरा कमी होत। बरोबर छे? वा, वा, वा। अन असो निर्व्यसनी गाम मारे जीवनेम कती देखो कोनी। वा, वा। काई तुम्हाला? सामळ तो आटाई नी जादो। अरे, सामळ रो ढेर। हा? तू एवढी अरे, म केना को बेटा, हा, हा। अतरा आछो तांडो छे। वा। वर्णन किदे ओतरा कमी छे। कमी छे। तुकडोजी महाराज को, पाण्यामध्ये बुडविते तिला नाव म्हणू नये. त्याला गाव म्हणू नये. शिकूनिया कमी झालो त्याला ज्ञान म्हणू नये. वा. अरे, आई बाप विसरला त्याला पुत्र म्हणू नये. म्हणू नये. पण तू डॉक्टर विय, इंजिनियर विय, इंजिनियर विय, फार मोठो क्लास 1 अधिकारी विय, जे तरी विय। जे विय, याडी बापेन पाटी कोनी घालतो तो कामेरो छे। छे। वरपेक्षा साल भरेवाळो पुरो। मजुऱ्या पुरो। पण ये चारी भाई, हा, हा। धन्य कमाल। अबे। याडी सेवा। वा। अतोनात किदे जर 95 ते 90 वर्ष त्याला आयुष्य काढली। काढली। बरोबर छे? हा। कारण कुठून ये गामेर माई सेवा करेवाळ शिका पण छे। बरोबर छे। या बाली जे कळो करवे तर ये कार्यकर्ता रे बेटा। वा, वा, वा। ये मतदान आपण काही करण। हम तमार मतदार संघेर छेनी भ्या। हम करत जावा। हम वो भी पिसा लेन ठोकरेचा। समजलो, भजन भी पिसा लेन छे हमारो। हा। अतरा आछो गाम छे। वा। ये तांडेर वर्णन किदे, गामेर वर्णन किदे ओतरा कमी छे। वा, वा। कळगो? हा। ये गाम छे मको निर्व्यसनी। काई को महाराज? आटाईन तो ना? काई को? डबल कर। हा, ये गाम छे मको निर्व्यसनी। तोन मालम छी, तू आता व्यसनी। रेतानी ते घरकाडे आन कमी गाडी व्यसनी। गजानन रतन पवार, रेवळ सारखनी, ओनोर सामुती 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छे। कारण देवे सरीक लोक छे रे। देवेनेच भेटे ना भाई। कळगो? हा, हा। संत के, जे जे दिसे भूत। हो, दारू पीन गोदडी मूत। भूतेर वात केरो, मनक्यार कोनी केरो। तमारी जबान सर वळत्या लोक। अरे, हमार जबान तो जल्दी नहीं जात दबा लागे। भमळालो की तोरी काही कोई लाभ रे कोनी। कारण हा। हे भजने पर सुरेश साहेबराव राठोड, हा, वाशिम, हमार सुरेश भ्या सामुती 50 रुपया, संतोष भ्या पांडुरंग जाधव, रेवाळो कोंडाळी, ओर सामुती 50 रुपया, आणि करण शांतीलाल राठोड, ये सामुती रेवाळो अकोला 50 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छे, देवे सरीक लोक छे। वा, वा। हा? ये बेटे लोगों से भगवानेर रूप छे। हा, भगवानेर रूप छे, करे चुप छे। अरे बोलो, ये मंडळ माई आतानी बेटो लोगों विष्णुरो अवतार हमारो प्रेम महाराज बेटो छे। वा, वा, वा। काही कमी छे आपणेन? हा? छे बराबर छे। सर, आशीर्वाद मिळो कमाई गेली बेटा। हा। ये बेटे देखो कोण छे? देव छे, देव। ये देव छे। वो देवी छे। अन मारियानी बेटी छे, देवीरो अवतार छे। अवतारच छे नी। बरोबर छे? हाव नी। ये देव छे। वो देवी छे। वो देवी छे। पब्लिक साधा छे नी। हा? साधा छे नी पब्लिक। कधी? असेच अनुभवी छ। से अनुभवी छ। नानक्या मोठेन, मुंडला बंदरी, इंडा माकडी चवी छ। गाम माळकरीच बेटा। सवार मंगळवार दोपेरेती कळस तोन। हमारो मामा तुळशीराम चव्हाण काजळेश्वर, ये मामार सामुती आशीर्वाद करन मंडळीन, हमार डोकरी याडीरो भाई छ, ओर सामुती हमार सीता याडी आत्मान शांती म्हणून करून 101 रुपया देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। बरोबर छ? हा। ये माई भीमा नायक, ये माई रामजी नायक छ। ये बदू नायक छ। ये मा बदू नायक छ। ये माई काही घापा झापा। तू तार मनेती का हातायची? सेवा भात नानक्या भाई नाम छ हापा। हापा म्हणजे काय भा? हापा म्हणजे सवराळच छ नी, जेर नाम हापाच। हा। ओर घरे लालती, वडगाव लालती, काळे भूर चार पाच एक पिपाच। कोण खराब? हाव नी। वा। पकोडा कुकडी फेकेर सोपाच। सोपाच। ओरे घरे नानक्या तो झोपाच, मारो कुपाच, ओर नाम हापाच। वा। येमा रामचंद सात छ। छ ओवळी लारे ते रामचंद सात। रामचंद सात म्हणजे काय? हे तो मोठ्या भात रे बापू। हा? कळलो? हा, सेवालाल एवढी जो नाईक साहेब। नाईक साहेब म्हणजे काय? सध्या घडी नाईक साहेब जो 12 नंतर होई गायब जो प्रेम पर। एकी जायनी। जायनी कोई। गाम पक्को बेटा। जायनी कोई छ तो उतराच, बाकी जायनी। ये देव छ। आणि हो देवी छ। येच मर्यामा छ। हो जगदंबा छ। उदय पण मर्यामा चादर ओढण छ। हमार लांबी टांगे हमार संग बोलो बेटा, बोलो तो बोलो, मत बोलो। काय करे? हा, येम मर्यामा। एम जगदंबा। जगदंबा म्हणजे काय? ये जगेरो ये दम छो याडीर भरोसे छ। ये जगेरो दम। ओ याडीर भरोसे प। वा। तारे मारे जीवेरो दम ओ याडीर भरोसे प। याडीर भरोसे प। गिट्टीरो, साटारो, निंदारो, मुकरदम ओ याडीर भरोसे प। म्हणून भरोसे प। मन क्या भाषिकान सकट दम। या सोचे दोष लगत। रात्री बोलते परभाती झाडे लगते दिसावच काही नो। वा, वा। हवे नी? येच अंबाच। अंबाच करन भरे भराय देशी दारू तमेन खंबाच। मग छोडायवाळो तू परायवाळो छे। हाटे तर म्हणत तू। येच तळजाच। तळजाच करन पलेट भरभरन तमेन नारेदान कळजाच अजून घ्या। आप काही दसरावच काय? पण जमाई लोकून चोरीती होच खरावच। येच चराचरेमा वसेवाळीच। बरोबर। बराबर, चराचरे वसेवाळी होच। हा। इचू काटान धसेवाळी होच। कसं? इचू काटा मग लकडी तोडेन तू जायची काय? बरोबर। ढिला ढिला घिसघिसर मारायला लागतो सुई। इचू काटान धसेवाळी। होच, एक पिली पिलावून पोसेवाळी होच। येच। તમારો આટલા બધો આકાશ શોષેવાળી હોच। मारी याडीच। निंदा निंदा सुत्ती ताशेवाळी होच। वा। राते लढाई होगी प्रभाती बॅग भरून ढासेवाळी होच नी। हे हनू लावतो। 3-3 घंटा। अंगारे कन बेसेवाळी होच। कसेना? बाकी तू करूची काय? होच कर। स्वयंपाक होच करच नी। बरोबर? हा। 3-3 घंटा। अंगारे कन बेसेवाळी होच। अन तम जर दारू पिना तमार हुड्या के थाळी खोसेवाळी होच। पण देव कच, तुझं आहे तुझपाशी। तरी तू जागा चुकलाशी, कुठंतरी हुकलाशी। कारण याडीरो ऋण। हा, मिटेनी। मिटेनी भिया। वा। कारण एवढी केला के अरे याडी गरिबीर जखमेन कष्टेर जोराती सिवीच। सिवीच। कोण? ही सीता याडी। हा, हा। गरिबी परिस्थिती रे। हा नी। पाच बेटारो परिवार। वा, वा। कारण के, हा, याडी गरिबीर जखमेन कष्टेर जोराती सिवीच। तर हातेरो धुला करन याडी हमेन घडीच। घडीच। हा। तब हमेन घडत कुण घडी? ऊ याडी। ऊ याडी। हा, हा। याडी हमारे सार आयुष्य भर ये नसीबेती लढीच। लढीच। हा। अरे लाख आयो संकट पण ऊच होती बातू पडीच। बातू पडीच। वा, वा। शेजारीती कोणी, जठारीती कोणी, दरबारीती कोणी। कोणी। अरे संकटेती बातू पडीच रे। पडीच। कोण? ऊ याडी। ऊ याडी। हा। कोण फुटी जको गर्मी ये शरीर माई पचाईच। वा, वा, वा। मेहनत कष्ट करतो। हा रे। कोण फुटी जको गर्मी, हा, हा, ये शरीर माई पचाईच। वा। अनेक रोगराई बीमारीती याडी हमनेन बचाईच। बचाईच। कोण बचाई आपल्याला? ऊ सीता याडी। ऊ सीता याडी। हा, हा। दर दर दान भटकी। शाबास। दर दर दान भटकी। पण ऊ याडी हमनेन शिकाईच। वा। अरे स्वाभिमानाची जीवन जगी, हा, हा, पण अस्तित्व टिकाईच। टिकाईच। आणि वो याडीरो नाम हाव नी। आज इतिहासेम लखाव छ। वा, वा। जरा हमारो रामी महाराज याडीर वर्णन किलो। किलो नी। याडी काय, आई काय असते? आई दुधावरची साय असते. आई काय असते? लंगड्या वासराचा एक पाय असते. ऊ याडी। वा। लंगडे वासर एक पग वेजाव। पग बळजाव छ रे। वा, वा। दुनियारी से वस्तु मळजाव भिया। याडी मळेनी। याडी मळेनी। हा, हा। बाप नामेर गादी। हा, हा। बापेर नामेर गादी। बाप नामेर गादी, याडी नामेरो सराण्या। वा। एक वेळा जीवने माईती चलगो तमेन सकेर नी जाय, ध्याने रखाडजो। कदाच नी जाय। जे घरेर माई याडी बाप छ, हा, ओर आवडा श्रीमंत कोई छेनी। छेनी। आणि जे याडी बाप छेनी, ओर अतरा जगेम कोई भिकारी छेनी। छेनी। भगवान गोस्वामी तिन्ही जगाचा आई बापा विना भिकारी। अरे बापा विना भिकारी। वा। भगवान को म जगेरो पोशिंदा करता करविता छू। छू। पण मन याडीन बाप छेनी। एक नंबर भिकारी म। एक नंबर भिकारी छू। वा। कारण भजन को। हा। देह चंद्रेलाची जाई। वा भाई। देह चंद्रेलाची जाई, न याडी मारी। सजाई, याडी मारी। सजाई। हमारो सपनो कुण सजाई? साहेबराव भियार सपनो कुण सजाई? सजाई। वो याडी सजाई छे रे। जना क्लास 1 अधिकारी बणो छे। बरोबर छे? वा। वो याडी ऋण फिटेनी लगी। कारण, वा। देह चंद्रेलाची याडीरे भजने पर हमारो नीलेश जाधव, याडीरो जमाई, रेवाळो कातखेडा, ओर सामती 21 रुपया, हमार सौभाग्यवती अनिताबाई साहेबराव राठोड वाशिम, ये याडीर बोडी, ओर सामती सुद्धा मंडळीने 101 रुपया दिलगी मनी धन्यवाद। अजय भाऊराव जाधव, रेवाळो कातखेड, ओर सामती सुद्धा 50 रुपया दिलगी मनी धन्यवाद। आणि मदन सखरू राठोड, याडीरो बेटा, रेवाळो कातखेडा, ओर सामती सुद्धा 50 रुपया दिलगी मनी, ओर बद्दल धन्यवाद। कारण भजन को। हा। नव बिना नव नव पेटे भगाई। वा वा। नव नारी रो याडी दूध पराई। पराई, नव नारी याडी दूध पराई। थोडी म पालनो हलाई। याडी मारे, सबल मारे सजाई, ओ याडी मारे, वा वा। सबल मारे सजाई। अरे तार मारो सपनो सजायवाळ। आहा। तार सुंदर करेवाळ। वा, वा, वा। ऊ याडी छे रे। अरे नी। वा। आहा। हंगोळी कराई तोला, अरे कपडा पेराई। जरूर। कोण कराई याडी? याडी। हंगोळी कराई तोला, कपडा पेराई। आहा। नाकेरो लाला फेरा, फेरा, फेराई। कतरा लाखेरो की? लाखेरो। लाखेरो, 1.25 लाखेरो। हवे नी। मारो लाल की? हवे नी। काई की? लाल। लाल। मारो कुंडा। मारो कुंडा। मारो गुंडा। हालो, हालो। गुंडा कसेन की हो? कसेनी? काई की? हा, कुंडा की। कुंडा। मारो कळजो। कळजो कसो? मारो कळजो। मारो कळजेरो टकडा। कळजेरो टकडा। दारू पिरून माध्यम घालत लकडा। बेटा, हा, वसो कमी छे रे। हा, कळजेरोच वात करी सुनी। आजी केवो? हा। मारो कळजो। मारो कळजे नंतर मारो फेफरो। काय? फेफरो। फेफरो? हवे नी। फेफरो म्हणजे? इस्टेट टपरो करन। कळजो? हा। मार बुलढाणा जिल्हा कार्यक्रम रे साहेब। हवे नी। तुळशीराम मामा, वस्तू मळ जाय रे तमने ना। हा। पण याडीन बाप चलेगे मळेनी। चलेगे डबल मळेनी रवी। हा। कारण भजन को। हवे नी। ईज कोनी। वा। याडी रजाना भराना कोई देनी। शाबास। जसं काही। हा। देनी रवी। वा। कचरा आलासिंग पवार, सुंदर असो दिनकरी, धारासिंग भ्यारो हलको भाई। ओर सामुती ये याडी बापेर ऋण फिटेनी महाकरण हमारा आलासिंग सामुती 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आणि परमेश्वर आडे ये भ्यार सामुती 21 रुपया। सेवादास भजनी मंडळ कातखेडा ये मंडळ सामुती सुद्धा 21 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कर भजन को। याडी जागा जगे मा कोई लेनी। वा, वा। याडी जागा जगे मा कोई लेनी। आहा। कतराई करो। वच काई गेली? आहा। कोर मायरो कोर खराई। याडी मारे, सबल मारो सजाई, याडी मारे, सबल मारो सजाई। भजने पर हा, कनिष्का देवेंद्र राठोड, ये हमारा सीता याडी पोती, दादीर आत्माने शांती मळो करन 51 रुपया देणगी दिनी, ओर बद्दल धन्यवाद छे। अब जेरो दुःख जेन कळच, बाकीरेन काई कळच। जना हमारी याडी भेन रोवच नी, वो शब्देन हम मार्मिकताती लेते कोनी। वा, वा। वो शब्देन जाणते कोनी। उ जना कच डुंगर बळ, सारी जग, सारी जग दरिया देखच, ये माईरो आत्मा बळ वोन कुण देखच? कुण देखच? एक बेटीन ढाळ छू। अरे नी। हजारो गणगोत रोते भी है। भाईपणा रोते भी है। रोते भी है। पण भिया, आचे आचे हृदय पाजर फोडती भी है। छोरी। फक्त बेटी। वा, वा। कळगो रवि? अरे नी। आज वो बेटीन याडी लखाणी कोनी। बरोबर छे रवि? अरे नी। अगर याडी रेती, वा, केरी हात निरोप तरी देती। खबर बातमी तरी देती। वा, वा। चार जण घर आतानी पामणी तरी रेती। रेती। पण अब वो बेटीन याडी मळेवाळ छेनी। आणि वो याडी प्रेम आणि जिव्हाळा लाभेवाळो छेनी। छेनी अब। बरोबर छे? कारण ई दुःख, आज चारी भाईंचं एक भाई तो हमार माईती चलगो। चलगो। पण तीन भाई हयात छ। छ, छ। भतीज छ। वो सुद्धा वो जागा कमी पडत भी। अब ई दुःख मा परती चलगो छ। हा, हा। हमारो YouTube DD Banjara. DD Banjara. वा। तू पिसा देतो जो। मन क्या कळो करन करता। वो माहिती 200 500 सरकार दिनो। 200 दिनो तो 500 दिना कुछ। डीडी बंजारा, मार घर आये छे भिया। वा, वा। अर्जुन घर मालम छे हमार समझीन। मार याडीन मरेन 4 साल वेगे। हा, हा। कतरा? 4 वरस। फुल कोरोना मार डोकरी की छे। हावनी। तुळशीराम मामा। वा। चव्हाणे डोकरी पालते मार डोकरी। हा, हा। वय 72 वर्ष की। जी नी। कळगो? वा। वो दुःख मन कळच। हावनी। मार याडी मरेन कतरा साल वेगे? 4 साल। कतरा? 4। आब रेगो तो मारो बाप मामा। आब रेगो तो मारो बाप, अब तार काई विचार छे? देखानु बोलतो, मग काई दुसरो माया करेल काई डोकरान, तारो काई विचार छे? दुसरे कोनी केरो, मग सेवा करेल छे का आश्रम मेलेल छे बा, डोकरा रेगो छे तू। सामानु आगे। हा, बाई उच केरो छे। आब रेगो तो मारो बाप। अन वो बापे, हा, बेटी जागे पर सेवा करू जो आला सिंग भ्या। ई मस्त छे, खर बात छे। कता? बेटी जागे पर। जागे पर। हा। जागे पर दात घसेन मंजन। जागे पर मुंडो धोईन पाणी। पाणी। जागे पर चहा। जागे पर चहा। जागे पर नाश्ता। बरोबर। उई 7:30 वाजता। टाइम आन 5 वाजता। पण परत 6 वाजता कळो करतो डोकरा, भूक लागली करत। पण हानु करेनी मार डोकरा। हा, 10 वाजता जेवण। 10 वाजता जेवण। 11 वाजता नवण। काय? डोकरा धोको तो। हा, दोही झाडा धोका। हा, का धोको जल्दी पडतो करता की रे तो? हा, धोका की रे। जतरा जन रे, वतरा जन मार आंगणो भरो भारो रे वाळो छे। लोको धोकरे। आजी दोपेर चहा। छ, 4 वाजता जेवण छ। 4 वाजता जेवण। एके जागेर छ। बिलकुल। हे तांडेवाळे काही विचार कोनी एके जागे का? बगई टाकन छे, एके जागे पर धोका दे काम तो फक्त। बगई हालत महाराज एवढी उडी जातो एके जागे केरोची। एके जागे। एके जागे काची मनच मालम छे। हा? मनच मालम एके जागे का डोकरा। तोन काय मालम, तारो गाम मार्केट कतरा दूर छे? मग देखवी नजर मनी श्रावण सुतार निरोप देऊ करत नाही महाराज, धानून की देऊ करत नाही। हा? हा, हा, एके जागे का छे? एके जागे का तो तोन काय मालम, सेवा संकरे सरीको बेटा छे। मन मालम डोकरा टेम्पा मारता कडे सोळी तो डोकरा एके जागे छे। आता खराब छेनी महाराज। महाराज टेम्पा मारो बकरान लागू डोकरा, नानू जाऊ डोकरा। काय कडी कडी जोडची सेवा भाया। खरंच सेवा चालू करणार। अरे। हा। हा? हा नी। सेवा करत रवी। वा घरे परती। वळख लेणू। याडी बापेर सेवा मस्त छ, जबरदस्त छ। जबरदस्त छ। कूलर फॅनेम छ। कूलर फॅनेम छ। आणि बुडे डोकरान दारू कॅनेम छ। मामा, ये चार गामेन कोनी जाऊ। मन काय डोकरान मरायच काय दारू पुरा। मरायच नी, दररोज घुटघुट परायच, बचायच। वा, वा। ओतीच तो बचे तो कोरोना दारू। पेपरती कळच। हा, घरे परती। वा। हाव नी। आणि ते घरेरो दरवाजो। वा, वा। तीन जाग तुटो ताटो। वळख देन वो याडी बापेरो नसीब फुटो फाटो छ। बरोबर। होंदुरो छोरा अर्जुन भ्या, दारू पीन तीन टाइम डोकरी डोकरान कुटो काटो छ। जर डोकरी किंवा डोकरा मरगो तो अनिल महाराज तेरी चुटो चाटो छ। 10-12 हजार तेरून लुटो लाटो छ। सकाळ उठा आते तीन उठो वाटो छ। पेन म आतरा मनको समधीराम, अर्जुन समधीराम मात्र भिकारी थी। भिकारी छे, पण मोटो जा शिकारी तो छीच नी। अरे। फुकट राहायची का? मग पंजाब जमाई को। हा। नानक्या। हा नी। मग को तमार मने माय ओतरा तो नाय। हा, हा। पण 10 रुपये तो करन को। काय? मने माय ओतरा तो पण 10 रुपये तो बा। हनु कोनी। ओनून एकच को, दिया सो भी भला। न दिया सो भी भला, पण तार बराबर हेदुर मत करे सेला। कसे वेळा? ई पार उडी छनी, कुसरे करे छनी वडगामेरो। पेपरती कळच रवी। हा, घरे परती। वा। हाव नी। सेवा पेपरती कळच। घरे न देखत कळला सेवा कसे केली। कळगो? हाव नी। ईच कुंडाई मार कुंडेला अर्थ। हा। प्रेम महाराज बी आयच। हाव नी, आपण हजूर घातली ठीक आहे। भगवानेर कृपाती म याडी बापेन एकलोच छु। कोनी, हम 10-12 छा काही को। तोन का लागत? म एकलोच छु। आणि ई बी एकलोच छे नी। बिलकुल। अरे समधी सगळ्या सगळ्या मला विचार करून घ्या। पण भगवानेर कृपाती, संतेर आशीर्वादेती, रामराव महाराजेर कृपाती। वा। मार घर काही कमी छे। ई खरं वात, काहीच कमी छे। सोगनेती। फक्त एकच वातेर कमी छे। काय? तार घर काहीच कमी छे, शे भरपूर छ। हा। वागणे दूध चवळी छ। सबनच छ। फक्त एकच वातेर कमी छ। आणि काय कमी छे? फक्त तार हाईटेरच कमी छ। तार सत्यानाश, मार हाईट पूछेची, मार भरोसे खावची, मारो सातबारा खावची। तू हुबो रे, हमार बराबर, हम बेसतानी बराबर दिसार करता। अब भगवान कन भूल कमी है बेटा। हाव रे। देवालो दाता बुता आपणे हातेम काहीच। काहीच छे। कळगो? हा। काही कमी छे। वा। मार घर 9 एकर पाणी भिजोनी जमीन झाला सिंध्या। हाव नी, खरंच नी। 9 एकर पाणी भिजवणी ओलीतेर जमीन छ। जमीन छ, पण कातखेड्याला काही मालूम हेटेरो मंडळ भूमीन छ। तर तम रुमिणे वाला छो काही ना? रुमिणे पांढर कपडा दिखायला जायचा। वा। हाव नी। 9 एकर जमीन। वा। हा, हमार उषाबाई रतन पवार, ये बाई सामुती सुद्धा 50 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। रवी, हा, हा। मार घर 9 एकर जमीन छ। छ, ई मालूमच छ। दी बोर छ। पण हमार जीवन मोठो घोर छ। कशेर घोर? अरे, घोंचणा जास्त जोर छ, ती तारीख पाठवतो। बरोबर। हम खिचन नाही जातो ना। दी वावडी छ। आणि सात आठ एक गावडी छ मला जे घर। लबाड बोलणं कोनी, गाम करेलो छ, मार घर एकच छ। अरे, वो लिंगे झाडे मध्ये ती? शेजारी। हा, का, एक गावडी। बिलकुल। दी वावडी। दी वावडी। चार छळी। ई बरोबर। बरोबर। 45 बकरा। ये रात्रा लबाड कधी तरी उठले आजूबाजू। चार छळी 45 बकरा दस काय? मैं अतरा लबाड छेनी दिदी वाळो भ्या। छुगे लबाड। चार छळी 45 बकरा देई बोलू। देई। पण धंदोच। हा, धंदोच। भाजी टाकळी नाव छो। हाटे ना। सेलू बाजारेन जाव छो, आवडा कावडा पिली पिला 3000 लच खडी। लचा। मोठे 5-6 महिना मस्त पोसाचा। आणि पच खाटक्या कधी खोसाचा। धंदो वेगळो। 10,000, 15,000 वेचतच नाही हो। लार ईदेर माई। हा, बकरी दे माई। एक बकरा ना। जसे का धोळो घालून कोर, पण जास्त धोळो लगा की पेंटरीन बडा चांदा व्हायचे हो। हा। बकरा 1.5 लाखेर। 1.5 लाखेर। चांदा लगा बी। चांदा लगा। वही दुबई कांदा लगा खाते के तुम्हाला। वो काई खावो नी। आपण धंदोच छे नी। बरोबर छे। चार छेळी। चार छेळी। 45 बकरा। होंदून चरायो महाराज डोकरा। महाराज काही डिटेल करे नखरा। तमेनच कधी याडी बापेर याडी बापेर सेवा करो। आणि ओर बापेर कधी छेळी चरा चरा मरो। होंदून हात पकडून हनू वलटे फरून तर म्हणून भजन करो। बाबू, तार जागेवर दुसऱ्या नाही पडतो आम्ही। असे म्हणत्या जाई मार साथ। अजून त्या भजनात छेळी कुठे जावायचं? कारण उपकार फिटेनी रे भरा। हा। शरीरेर चामडेरो जोडा सिळन जर याडी बापेर पगेम नाखेनी। तरी फिटेनी ऋण। तरी ऋण फिटे। बरोबर छ? कारण भजन को। हा। केरो याडी वोरो फिटनी ऋण। वा, वा। केरो याडी बापेरो। हा, हा। केरो याडी वोरो फिटनी ऋण। खुटे वाला छेनी तोल। असे प्रकारेरो याडी आणि बापेरो अनंत असो ऋण छ, फिटेवाळ छेनी भिया। वा, वा। चार जणेरो जीवन छ रवी। छेनी। ई जीवडा कना। हा, चलो जाय। पल घडी म चलो जाय। वा, वा। काई भरोसो छेनी रे। छेनी, छेनी। कारण के क्या भरोसा इस जिंदगानी का। इस जिंदगानी का, आदमी तो बुलबुला है पानी का। आगा अपनी मौत से कोई बसर नहीं। सामान 100 बरस का, लेकिन पल की खबर नहीं। हा, डीडी बंजारा सुंदर यूट्यूब छ, चनुना वाळो, अब हाली मुकाम अकोलान छ। हमार डीडी बंजारा समुती सुद्धा हमार मंडळीन 50 रुपया देणगी दिनो। बाबालाल वोरो चॅनल आचो चलाव। अब मन 20 एक हजार रुपया चालू आहे काई को? हा? अजी 40 एक आव। ओर माईती 5 एक हजार रुपया भेटतो जास पण महिना महिना। बरोबर छ रवी? हा, हा। कारण या जीवनेम तीन वात हरदम काढू ना। कतरी? तीन वात। काई करो। हा, हा। पण तीन वात हरदम रकाडो। एक सच्चाई। शाबास। दुसरो कर्तव्य। वा, वा। आणि तिसरं मौत। मौत। कळजाणू मनक्याला म मरेवाळो। हा। काई प्रेम घ्या। वा। मन कळजाणू की म मरेवाळो छे एक दन। एक दन हनुज मांडवा आपणे आंगणेमा। हा, मांडवा लखायवाळ छे। हनुज भजने आयवाळ छे, भजन करेवाळ छे। वा, वा। आणि हनुज गराळो रातभर करेवाळ छे। करेवाळ छे रवी। वा। कारण जीवनेर माई। हा, हा। ए मनक्या, अरे नी। तू चलो जाईस। वा, वा। पण मात्र हा, हा। तार जो कीर्ती लिय उ लार रे जाय। उ लार रेवाळ छे। वा। बरोबर छे रवी? अरे नी। आणि तीन वात आजी हरद करणो। अरे नी। कतरी? तीन वात। एक समय। शाबास। वेळ कना चली जाय, वो थामे नी। हा, हा। एक समय। वा। दुसरो मृत्यु। शाबास। आणि तिसरो ग्राहक। अरे नी। ग्राहक थामे नी, गर्दी वे तो दुसरे दुकाने चलो जाव। हा, हा। बरोबर छे रवी? अरे नी। आतरी वात हरद करला। वा, वा, जीवन सफल। तारो जीवन सफल वच। वचनी। कारण हा, हा। लेख धर्म, लेख धर्म छठी रो। जोडी जोडी प्रेम घ्या। भाई होना तो राम लक्ष्मण जैसा। भाई रो भजा भाई कामी पडच। खोटो पिसा रूठो भाई वेळा वक्तेरो। सही। अब हमार रेवा ठेकेदारी घुस गोतो और ठेकेदारी बंद कीदो तो हम। वा। बेटा, ई ठेकेदारी चला मग। हा, ई ठीक छे। हम काई कमारोच पण येर सरी धन कती छे। हा, हा, हा। आणि वो धन, वा, आता मळच। मळच नी। तू चलो जाईस, वा, पण तू हर जाईस। हरवाळो छे। बरोबर छे? हा, हा। लेख धर्म छठी रो। ना तो तळिया घटी रो छ, घडिया तारो कचे मटी। कचे मटी। दियो छ। वा, वा। बरोबर छ? हाव नी। तळिया केर भरोसे तो फिट छ? खिल्ली रे। खिल्ली रे। वा। आणि खिल्ली जर उखडगी, एक मुंबई, एक दिल्ली चलो। एक मुंबई, एक दिल्ली वच। वा। के पछ ई शरीर? आई एक खिल्लीर भरोसे। एक खिल्लीर भरोसे छ। छे नी। जन्म मरण, आहा, तोई वोरो अधिकार छे। वा। ऊंचखारो भिया तारे जीवनेरो सार छे। वा, वा। ना तो तळिया, आहा, ना तो तळिया घाटीरो। घडिया तारो, गजे माटीरो, घडिया तारो, गजे माटीरो। कारण चार जणे जीवन छ रे रवी। अच्छा। हा? हा। दिनो छ चार जणे सार। वा, वा। ई उसना वधारे। आहा। उसली आणली पाचाची, बरणी फुटेल काचाची। काचाची। दिनो छ चार जणे सार। आहा। ई उसना वधारे। वा। पुढच्या जगेमा बोले नाही जिंदारे। जरूर। पेरणीन 10,000 काढे। व्याजेती। तुळशीराम मामा तो 5 रुपया शिकणार लच। अच्छा, सवाई। लच कोण? हा। तार वायाम जर काढोनी, वा। तरी वोर डोळी सवाई मागत प्रेम भ्या। हाव नी। पण ई आवडा बडा कोटी रपियारो शरीर भगवान दिनो। फुकट। 8 आणा कोनी मागो रे। हा, हा। कतरा उपकार छे। छे नी। आणि ई शरीर काही साधा छे। साधा छे। वा। ये विचार कोनी कर रे आपण। हाव नी। ये आखी तम कोटी रुपया दिनो तो मळे। हा, हा। मळत नाही। मळे नी। भेटी दात जो छ दात। दात, हाव नी, एक दात। एक दात पडे तर 7,000, 7,500 दात होतो प्रेम। हा, चांदीरो बसारा त्याचा। चांदीरो। 32 फुकट दिनो। आणि ऊ चांदरो। 32 फुकट। 32 फुकट दिनो। ओ म्हणजे 16 कतरी पडाला आता हाटेम लढाई करत। वा। हाव नी। बनकानच दात चापते हिंडाचा। हा, हा। ईज कोनी। हाव नी। येरमाई काय दिनो? वा, येरमाई। येरमाई मोलेर किडनी दिनो। शाबास। एक वणा किडनी जायला ठपेल मळेनी। हा, हा। काही रुपया किडनी छे। छे नी। आणि हम दारू गमारेचा। पी पीन। वा। वो किडनीला गमारेचा आणि कमी आयुष्य जारेचा। हाव नी। दारू पियो। हा, हा। मग कोणी संत बी दारू पियो करन के। हाव नी। प्रेम बापू संत चालू। वा, वा। रवी महाराज संतच। हम कसे संत? बरोबर छे? हाव नी। ये बी दारू पियो करन केलो। हा, हा। पण दारू कुणा? कुणा? मोवडार कोनी। कोनी आपल्याला मोवडार गोरेर कोनी केलो। हा, हा। कुणा दारू के? प्याला पियो हरि नाम का। आँखियाँ करो लाल। लाल। भजन करो भगवान का सो हट जाए काल। काल। वो दारू पीरे करा। वा। जेती तार हाडका उतर जाव। उतर जाव। पण वो दारून हम हातात लगा, हात लगारे कोनी रवी। हा, हा। तर मारे भड्डे पर, हा, निकिताबाई रोहिदास राठोड, हा, डोकरी आणि पोती, रेवळ औरंगाबाद, निकिताबाई सामुती दादीर आत्मान शांती मळू करन 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। गीत खरी जसं, वा। पीटी साहेब मन पच वेळ कमी देणार। वा। कारण, हाव नी। ई बनाया कोण? वा, भगवान। वो भगवान बनातानी दिनो तर। दारूती खतम करत आहे ना। केती? दारूती दोई किडनी गमारेचा। गमारेचा। पण दारू वाळो मरेर नंतर भगवानेकन गो कच आत्मा वरो। ओरकन गो कच। भगवानेकन गो, भगवान। भगवान। दात भलाई मार चार कमी कर, 32 माईती आंगेर जन्म 28 होतं। चार दात कमी कर ना 32 माईती। पण मारी जे किडनीचे चार बणा केला। कतरी? चार। कारण ती फेलेगी, जल्दी फेलेगी नी। हा। दुसरी मत जायची। अबे चार कोनी म्हणा 10 बी बणा दिनो नी। वा, सेल फेल करले जाव। तरी फेल करत। वा। पियेवाळो काही मामूली बात छे? हा, हा। अरे पियेवाळो। हाव नी। बापेर प्रतिष्ठा। वा। केर? बापेर। बापेर प्रतिष्ठा। हा, हा। याडीर सुख छे। शाबास। बीरेर शांतता। वा, वा। बरोबर छे? हा, हा। अन छोरार प्रगती। वा। एक एक घुटेन पीन मोकळो होत। मोकळो होत। एक एक घुटेन। एंट्री पिवाळो म्हणजे एकलोच मरच। पण दारू पिवा परिवारेन लेन मरच। ई ध्यान रखाडो ना। हाव नी। आजेर गरज छे। हा। वाना वानार प्रभु। वा। ई बनायो खिलोना। हा। वाना वानार प्रभु। जरूर। ई बनायो खिलोना। वा। केरी नाम जानकी न केरी नाम मोना। वा। केरी नाम द्रौपदा छे। हा, हा, पार्वती छे। पार्वती छे, लक्ष्मी छे, सरस्वती छे। छे। ई नाम याडी बाप पाडे छे। पाडे छे। मारो नाम अनिल छे। मारो नाम रवि छे। तारो नाम रवि छे, प्रेमदास भ्यारो भ्या प्रेमसिंग महाराजरो। प्रेमसिंग महाराज। प्रेमसिंग छे। वा। पण ये नाम कोण रखाडो? आपण याडी बाप। वो याडी बाप। वा। बरोबर छे? अरे। पण मानवरो भजीरो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।